राम राम सारे भाण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी असनाइयां नै, सारयां नै राम राम भाई। ठीक ठाक हो मौज जोग में? तो भाई, अपणी तो न्यू कह नहीं सकदी, मैं भी ठीक हूँ, आवाज तै बेरा लागण लाग रहा होगा। इसे करड़े चाले ना देखे, अब कोड पर के हो ज्या है, कोड पर सीळक लागी, न्यू ना बेरा पट्या। अरे ऐसी करड़ी लागी न्यू जमा कती जाम। सांझ का वीडियो बणा दी, त्यार करके न अपलोड भी कर दी, मतलब अपणी तरफ तै फुल तैयारी न्यू कर दी कि भाई तड़के चले जावांगे मैं अर साहिल घरां, अर शनिवार एतवार नै मखा सोमवार नै आ जावांगे। भाभी भी आ ली मखा अर भतीजा भी आ लिया, फेट आवां। तो ये ले रात नै मैं तो ऐसी गुच होगी जमा न्यू कती कहा करै ना, नस नस दुखै देही की ना, आँख खोलै न्यू आँख्यां में इतना गंगेड़ा, करड़ा ताप अर जुकाम अर खांसी, गले कती डेड जमा। मसां कै कुहा के न वानू की नानी बुलाई तो वा तड़के आ ली 7:30 बजे। अर हम बैठे अपणे न्यूए, बोल्या गए ना सो टाल हो ली जाण की। तो मखा, बोल्या फिर बताई कोनी, बतांदे तो मखा के आंदे। चौधरी छोड़ के गया उसनै तड़के ही, ड्यूटी पर आंदा आंदा, आड़ै दिल्ली पुलिस में नौकरी करै है, फौज तै रिटायर आके न। भाजले भाजले मैं जमा चा पाणी भी नहीं पिया, बस तार दी अर चले गए फिर। तो मेरा टेम था, मतलब दिन में आ जाऊँ आराम तै, न्यू बेरा होए तो भाई आज ना जांदी। ठीक हो गया, मखा आणा आणा था, सीळा सीळा आ गया अपणा काम हो, वो एकलो हो, पाछा घाम गर्मी सौ बात इन दिनां में। आते जाड्यां में तो जुकाम होंदा सुण्या भी था। अर इब देख, काम देही के, वो भजन गाया करवाई होगी कि मन्नै के बेरा था, या काया धोखा दे ज्यागी, तो काया ही जवाब देगी। जेठ का महीना में भी जुकाम इसा करड़ा, कदे जाड्यां में भी ना होया करदा, ना कदे जाडा लाग्या करदा। अर भाठा बरगी देही थी जमा कती, किमे खाई जांदे, वो ही सब किमे पचा करदा, हजम होया करदा। छके छके भी खा पी लेंदे चीज, बेरा ना पट्या करदा पेट नै। अर ईब भूख्यां तै भी ना खाई जांदी। अर जेठ का महीना में जुकाम होके खड़्या हो ज्या है। एसी सुहांदा नहीं, तेज पंखा भी ना सुहावै। के करां मता, बाळकां नै गर्मी लागै, हिताक्षी नै गर्मी लागै, हमनै दोनुआं नै वा सीळक सुहावै नहीं। तो हम न्यू कहां इसनै मंदा कर दे, इसनै बंद कर दे। तो न्यू बोली, परले कमरे में सोया करो दोनों जणी, आड़ै मत सो, तमनै ना सुहांदा तो। न्यू एकले एकले भी क्यूकर सोवां, सारे कट्ठे सोवां जब बात बणै। तो ये रसे रहण लाग गे बता, कोई सिस्टम नहीं रह्या काम का। किमे भी फिर या ले फोन करके नै बतळाए, घरां बेरा पाड़्या। ले आवै है के तू आण की कहवै थी, किसी आऊँ, मैं तो खाट कै में पड़ी हूँ मखा। कोई आवा हुई नहीं, कोई ठीक हो लूँगी जब देखूँगी, जब आया जागा। तो सांझ के व्यापारी रे बोल्या, तड़कै ही पाए कोनी। वो कहा करे बोल्या, कहाणी का श्रृंगार होया इतना, मेला बिछड़ लिया। तो मैं जाण नै त्यार त्यार होई, इतना ये जुकाम आके खड़्या हो लिया। जमा ए करड़ा काम कर दिया। फिर ये बूंदाबांदी हो रही सै, बादल बुदल भी इब भी चाल रहे हैं। तो तड़के सीळा सीळा तो मखा भाई और घणी बाळ लागेगी। के न्यू को मखा इसनै ये न्यू डाठा मार के चली जांगी, के मखा वो ला के चली जांगी, के बोल्या करै वो मास्क। फिर भी देही नै जाडा मतलब बेरा कोनी पड़ता, फिर वो जुकाम हो जाए जे बेरा लागै है। और भाई सारी बाण बेटी बहुत बढ़िया बढ़िया कमेंट करै। बतावां अपणी अपणी बात किमे। एक बाण सै, एक बेटी सै, उसनै कह राखी है भाई रामपाल का नाम ले ल्यो। तो बेबे ठीक सां, न्यू रामपाल बेचारा खुद ही जेल में बैठ्या है। अपणी के सुरक्षा करेगा, के करेगा, यो कलयुग सै, इसमें कुछ नहीं। सिस्टम क्याहें का चाल रह्या, बस न्यू चाल रह्या है। सौदा राम हवाले। इस तै परमपिता परमात्मा तै ऊपर कौण सै? कोई भी कोनी, सारे अपणे एक ढाल बंदे सैं। अर हाँ भाई, वो कह्या करें भाई, नॉर्मल भाषा में, बातां में भी किसे नै दो बात फालतू आ जा, किसे नै दो बात कम आ जा, तो फालतू आणिया स्याणा कुहा जा, चुपचाप सुणनिया बावला कुहा जा, तो बस वो ही सौदा है। आजकल सब के स्याणा बण्या हांडै है, बावला तो कोई अपणा आप नै कुहांदा ही कोनी। सबके मिस यूट्यूब पर भी जमा कति छड़दम उतर्या रह है, एक दूसरे की टांग खींचण पर, एक दूसरे की बेइज्जती करण पर, बस न्यू सिस्टम चल रहा है सारा। सौदा एंड बैंड हो रहा है बस। आड़ै फुर्सत ए कोनी, क्याहें की भी बस कति दिमाग ब्लॉक होए बैठे हैं, इन हादस्यां नै, इन चीजां नै इसे कर दिए, अक बस दिमाग ब्लॉक कर दिया। कुछ नहीं सोचण समझण की शक्ति रही नहीं और कुछ रहा नहीं। बस किमे सोचण लाग जावां तो सिर में दर्द हो जा, अर ना तो फिर अपणा सिर में चक्कर अर अपणा लोट्या रहो के बैठ्या रहो सारा दिन। न्यू लिकड़ जाए ताकसी नै कोई जागी, मम्मी हांड्या करो, उठ्या करो, किमे काम नहीं करै ना तो भी माड़ा मोटा न्यून न्यून हांड ले ना तो भी ठीक रह। या बात तो मखा ठीक कहे बेटा, खाट भी सारी बार माणस नै खावै सै, तो फिर हांडै के, करै के, जावै कित? गर्मी का टेम में इसी आग बरसै है बस। अर जैन भी फिर इसी रह रही है। वा नून ले आया करां एक बार दोपहर नै, तो या ले उड़ै तै जमा इसे पाँव हो ज्या टूट गए कति, फिर या गोदी गादी आवै, तो न्यू सांस जमा ऊपरा तली हो जावै। इसा काम हो जा है। इतनी ए बार में तो जैन भी खत्म होगी देहिया की। सारी बार की टेंशन भड़क, मन खुश रहवै ना माणस का, तो उसमें तो न्यू कहा करें, पाणी पी ले ना, वो भी लाग गया। मतलब पहला सुख अर निरोगी काया, यो भी हो, देही ठीक हो तो भी, सूखी रोटी खा के भी अपणा निफरे में रह ले। देहिया में भी नहीं आजकल किसे के, हम के में सुख शांति भी नहीं आजकल किसे के। एक तै एक, एक तै एक ऐसी बिजली पड़ी रह, बस एक ना एक छोटी कर जा है, एक ना एक भली कुहा जा है। रोज के ये सिस्टम सुणने मिलणे चाल। इब रोटी खा के ना फिर गोली लेऊंगी, जब माड़ा मोटा किमे हांडण का होगा। दोपहर फिर दवाई मंगवाई जुकाम की साहिल पर। ताकसी बोली, "मम्मी, आराम नहीं होगा न्यू कति भी।" कड़ै न्यू सोचो हो कि भाई ना जुकाम की के दवाई गोली लूंगी, और हालत भी कति सी होगी थी, जब फिर मंगवाणी पड़ी। मखा ल्या तो मंगवावां तो बेटा खंदावां साहिल नै। जब वो लेके आया, जब वा एक खुराक ली, फिर जब जाके थोड़ी सी आँख सी खुली, जग सी पड़ी, न्यू टूटै देही, न्यू कसूती अंगड़ाई, कसूता करड़ा काम हो रहा बस। खाट में तै हालण नै जी नहीं करै, बोलण नै जी नहीं करै। वानू नै, वानू की नानी लेके आई, अर फिर वा उसकै गेल चा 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 करी गई, मैं अपणै ओढ़ी चादर मुँह ढकी लोटी रही। अर वा बोलै सिर में, ठाडू भी घणी बोलै। बाळक सै, बाळक नै क्यां का बेरा हो, किसकी आसंग सै ना सै, नहीं बोली जागा बाळक तो। तो ठाडू बोलदा फिर आसंग बिना सुहावै भी नहीं। अर इब भी न्यू ही आवै जम्मा कति आँख में चदी। Our new गंगेला सा बणदा। देखो, कै दिन में आराम होवै। न्यू हो रहा था, मखा ले शनिवार एतवार की छुट्टी थी तो घरां जा आवां, मिल आवां। कितना कुछ हो जा है तो फिर न्यू भी हो जा है कि भई साइड दे चालां, पहुंचां, देखां जब जग पड़ै तो जाया जागा, जब जाया जागा। दूर रहणिया का तो इसा हाल हो जाइयो के दूर आला रास्ता भी करड़ा हो गया, लोवै सी हो ना, तो माणस जब दे भाज के चल्या जा। बस घरां ही घरां पड़ी रहूं, घर तै लिकड़ना मेरे खातर तो इब महाभारत होण लग गया। के करां बता, अर आवाजाही घणी रहवै, के बा क्याहें की, के बा क्याहें की, के बा क्याहें की। दिल्ली तै घरां जावां हां, घणा दूर का बिच्चा हो गया, तो फिर मित्ताथल तै मोखरा भी, मोखरा तै मित्ताथल जावां ना, तो बस पौणा ही घंटा लाग्गै है, तो इसा लागेगा जणू ये तो 5 मिनट में आ लिए, दूर ए कोनी किम्मे भी। अर पहले उड़ै तै आवां जावां थे, तो जब वो ही दूर लाग्गै था, दूर का लोवै का इसा बिच्चा हो गया है, जब उड़ै घणा था, तो भी आँख मीचण लाग गई है। साची में एक बार तो शायद एक में तो इसा हो जा है, अक जणू कति ठीक हो रही हूँ, कुछ ही नहीं। अर फिर शायद एक मैं इसा घंघेला चढ़ के आवा है, इसा चक्कर बन ज्या है, आवाज भी बदल ज्या है, अर देह भी टूटण लाग ज्या है, अर बस आँख भी मिचण लाग ज्या है। तो सौदा सिस्टम के हो रहा है यो। देखते हैं, बस एक आधा टूक खा लिया, 10:30 तै भी ऊपर टेम हो गया। फिर मखा वीडियो कोनी बन रही हुई तो के गेरा के बतावां, बता दी काल न्यू को भाई गाम में जाऊँ, घरां जाऊँ हूँ मोखरे। अर बैठे सां आड़े, तो कहा करो ना, सोचा किम्मे अर पावे किम्मे, तो वा ही बन गई। सांझ के तैयारी किम्मे करके सोई थी, तड़के उठ के न पाया किम्मे, सूट भी ठा के आड़े इस बेड पर धर रखे अलमारी में, तो काढ़ के मखा यो तड़के पहर जाऊंगी, यो एक ले जाऊंगी। अर आंधी पहर आऊंगी मखा, तो तड़के के तो सारे ख्याल न्यारे पाए, फिर न्यारे बदले, वही धरे सही ना, काले धर दिए कराए तक सिन ठा के ना। तो फिर राम राम सारी यूट्यूब फैमिली ने, प्यार साथ सपोर्ट अपना न्यू बनाए रखो। न्यू क्यूकरे किसी आऊंगी, न्यू आपां वीडियो गेरी जावांगे रे, या आँख फरका है एक सी। काल की, काल की नहीं, 2-3 दिन की, और काल की हिताक्षी वाली बात याद है, हिताक्षी कहती कि या आँख फरका है, सोली आँख तो बेटा मखा अच्छी कोनी होंदी। तो भले अपना बुढ़ा कौन है, बुढ़े तो मखा एक तेरी दादी है और एक तेरी नानी है, मखा ये सन दो। बुढ़े तो मखा बेटा फिर जांदे कोनी, गाभरुआं की लैण लागी रह, रूना का डर लागी रह। मन में भय इसा बैठ गया, तड़के बखत फोन आ जा तो धक दे हो जा, सांझ का वारी आ जा तो धक दे हो जा। तो सिस्टम माहौल सा इसा बन रहा है, यो भया गाय कसूता करड़ा। तो मर्जी मालिक की है, ज्यूकर ज्यूकर यो चलाओगा, ज्यूकर ज्यूकर आपां चली जावांगे। और अपना प्रचारा भी के है, तो भी जमा कती सिस्टम दूसरा बदलण लाग रहा है। सांस भी चढ़ गए बोलदी बोलदी भी। मन तो न्यू घणी सोचण लग, देही खराब क्यां तो होगी इतनी तावड़ी, इतनी करड़ी, मतलब 1 साल 2 साल के भीतर आड़ा आड़ा आया पाछे। बेरा तो काम का बीचा है, कुड़े भी काम धंधा करया कर दे। बेरा नू ही आड़े बैठी बैठी भी सोच फिकरां में कि क्यूकर के, मतलब बीचा पड़ गया इतना तावड़ा यो, इतना उसमें टेम में। और इतना धंधा करके भी ठीक थे। और दिन बात करा थे, नहीं फोन आ रहा था तो बहुत बोलिया, बहुत बहुत तो देवर का फोन आ रहा था, गेहूं गेहूं लिए थे, करे थे वो हिसाब किताब, पैसे पैसे ठेका के दिए दिए थे, वो बाट बूट देख के बोलिया, मन तो हिसाब भेज्या। मखा के जरूरत थी इसकी भेजण की? बोलिया, बाट देख के भेज्या कि भाभी तो बुझा ही कोनी। मखा घर के माणसां थोड़ी के बुझा कर हैं। बेरा है भाई, गलत के मैं जोड़ा ही कोनी, करा ही कोनी। तो बोलिया, ठीक ठाक सो ठीक सा। मखा बोलिया, बतेरा ही न्यू जो करे चाल ज्या, फिर धंधा करया इतना, न्यू करया इतना, होया भाई सुक्का सांस आ गया, भी काम कोनी कर दे। मखा ना, उस टाइम तो दुखी हो रहे हो, वहाँ थे तो न्यू लागा था कि भी बड़े बिरान सा, बड़े दुखी सा, इब सुख होके भी न्यू लागा है कि जणु वाही जिंदगी बढ़िया थी। उड़ाला ही काम धंधा भाई, बैठना, बोलना, बतलाना, वही काम में लागा था। मखा पलड़ा टेम ही बड़ा कोन लागदा इसा। तो टेम न टेम भला को आ जाए, अच्छा को आ जाए। तो चलो राम राम सारया ने।